अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन मौजूदा सियासी पॉलिटिकल जेका डेवलपमेंट आहे उन जो जेको टेम्परामेंट आहे वधंदो पियो वञे, सियासी माहौल गरम थींदो पियो वञे। फायर एंड फंडिंग केस बैदि इमरान ख़ान साहब बि एग्रेसिव रवैयो अख़्तियार कयो आहे। काल इमरान ख़ान साहब जेको ख़िताब कयो उन में हुनजो चवणो हो त मां मुल्क बंदि करे सघां थो ऐं संदसि ख़िलाफ़ साज़िश थी रही आहे ऐं हुनजो चवणु हो त इहा जेका रिजीम चेंज वारी साज़िश आहे उहा बंदि न थी आहे, पर हिन वक़्तु ताईं रिजीम चेंज जी साज़िश जारी आहे। जॾहिं त शहबाज़ गिल साहब बि गिरफ़्तार आहे, 2 ॾींहंनि जे रिमांड ते आहे ऐं जॾहिं त हुकूमत जो इहो चवणु आहे त कानून जेको बि टोड़ींदो ऐं कानून जी ख़िलाफ़ वर्ज़ी जेको बि कंदो उहो कानून जे दायरे में ईंदो ऐं इन सॼे अमल खां पोइ PTI जो जेको एग्रेसिव रवैयो आहे ऐं एहतजाज जी जेका धमकी आहे ऐं मुल्क बंदि करण जी धमकी आहे। ॾिसजे त फायर एंड फंडिंग केस जी जेका तलवार आहे उहो ख़ान साहब ते लटकियल आहे। तोशाखाना जेको केस आहे उहो बि मौजूदु आहे। ॾिसजे त इन तोशाखाना में केस में छा थो थिए या फायर एंड फंडिंग केस जेतोणीकि उनजो फ़ैसिलो त अची वियो आहे, पर जेको रेफरेंस मोकिलियो वेंदो सुप्रीम कोर्ट खे या जेको तोशाखाना जे हवाले सां रेफरेंस इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान वटि आहे, ॾिसजे त उनजो फ़ैसिलो छा थो अचे। इन्हनि मिलणी मामलनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासूं। नाज़रीन हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे शमीम आरा पंवर साहिबा, जंहिंजो तालुक़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे ऐं क़ौमी असम्बली जी मेंबर आहे। अस्सलाम वालेकुम शमीम साहिबा। जी वालेकुम सलाम अदा। शमीम साहिबा, इमरान ख़ान साहब जो ख़िताब तव्हां ॿुधो हूंदो। इमरान ख़ान साहब जो चवणु आहे त हिकु भेरो ॿीहर हुनजे पार्टी हुनजे ख़िलाफ़ु साज़िश कई पई वञे ऐं PTI इदारनि में तसादुम जी साज़िश पई रिथी वञे। तव्हां छा था सम्झो त इमरान ख़ान जो इहो जेको बयानु आहे इन खे अपोज़िशन ख़ासि तौर ते पाकिस्तान पीपल्स पार्टी कीअं थी ॾिसे? अदा असल में इमरान खान ऐं उनजी पूरी टीम तव्हां ॾिठो 3.5 सालनि ताईं तव्हां ॾिठो पाकिस्तान खे न छा ॾिनो सवाइ गालम गलोच जे ऐं पाकिस्तान जे लाइ हुन अहिड़ी पॉलिसी कोन ॾिनी। पाकिस्तान जी बहितरी जे लाइ, पाकिस्तान जी तरक़ी लाइ, आइन जी बालादस्ती जे लाइ, पार्लियामेंट जी बालादस्ती लाइ को बि हिनजी पूरी मिनिस्टर हुजनि चाहे पाण वज़ीर आज़म हुजे, हमेशह इहा कोशिश रही आहे की अपोज़िशन बि हूंदी आहे, असेंबली जो हिकिड़ो हिसो आहे, गवर्नमेंट ऐं अपोज़िशन हूंदी आहे, पर तव्हां ॾिठो त कॾहिं बि हिन उहो किरदारु अदा न कयो की अपोज़िशन सां कॾहिं माण्हू हथ वञी मिलाइबो आहे। कॾहिं कंहिं इशू ते पाकिस्तान जे बढ़ंदड़ इशू ते ऐं डायलॉग बि कबा आहिनि, बढ़ंदड़ इशू ते गॾु खणी बि हलबो अपोज़िशन ते, पर हुनजो उहो किरदारु ई न रहियो पाकिस्तान जे हिकिड़े प्राइम मिनिस्टर जी हैसियत सां की अपोज़िशन जो साथ। पर तव्हां पाण ॾिठो त हिननि जा जेके बयान आहिनि असेंबली में या ख़िताब में वो हमेशह पाकिस्तान खे कमज़ोर करण जी साज़िश कई थो वञे। हमेशह पाकिस्तान जे लाइ आइनी जेके असांजा इदारा आहिनि ऐं उन्हनि जो पंहिंजे इदारनि जी हिकिड़ी रेस्पेक्ट आहे, हिकिड़ी इज़त आहे, उन इदारनि खे कमज़ोर करण जे लाइ उन्हनि जे ख़िलाफ़ ॻाल्हायो पियो। इहा हिनजी पूरी टीम ऐं पाण हुन में मुलवस आहे। तव्हां ॾिठो शहबाज़ गुल जो छा किरदारु रहियो, छा किरदारु रहियो, छा असांजा जेके आइनी इदारा आहिनि, छा आइन अदालतूं आहिनि, उन्हनि जे लाइ असांखे इज़त हुअणु खपे, उन्हनि जे लाइ असांखे उन्हनि जी मज़बूती जी ॻाल्हि करणु खपे, उन्हनि जो तहफ़ुज़ करण जी ॻाल्हि कजे। पर तव्हां ॾिठो त उन्हनि खे मज़बूत ऐं उन्हनि खे उन जेका असांजी अफ़वाज आहे जेका पाकिस्तान जे सरहदनि जी हिफ़ाज़त करे थी, जेका पाकिस्तान जे दुख सुख में गॾु बीठा, उन्हनि जे लाइ छा पिया ॻाल्हाइनि तव्हां ॾिसो। ऐं ही उन्हनि खे बहितर था सम्झनि। अदा ही सियासी ज़हन रखंदड़ माण्हू न आहिनि, ही सियासी सोच रखंदड़ न आहे, हिकिड़ो खिलाड़ी आहे। ऐं तव्हां ॾिठो मुल्क खे तोड़ण जी ॻाल्हि बि कनि था, चाहे शेख रशीद छो न हुजे, शेख रशीद हुजे, आओ निकिलो, तव्हां हिननि जो जलसा ॾिसो, हुननि जा खिताब ॾिसो, अवाम खे भड़काइण, मुल्क में दहशत ॾियण, मुल्क में इंतशार विझण खां सवाइ हिन जी का पॉलिसी कोन्हे। अच्छा, तव्हां शहबाज़ गिल जी ॻाल्हि कई त ज़ाहिर आहे शहबाज़ गिल जो जेको बयानु आहे उहो उन ते एतिराज़ु करे सघिजे थो, पर सियासी शख़्सियतुनि जी गिरफ़्तारी इन खां अॻु जॾहिं शहबाज़ शरीफ़ साहब वज़ीर आज़म थियण खां पोइ असम्बली में ख़िताबु कयो, चयूं त असां का बि पकड़ धकड़ न कंदासूं, इहा रिवायत PTI जी आहे। ऐं जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो बि इहो चवणु हूंदो आहे त सियासी शख़्सियतुनि जी गिरफ़्तारी असांजी पॉलिसी में न आहे। त छा त सम्झो हिकु सियासी माण्हू खे गिरफ़्तार करणु सिर्फ़ु हिकु बयान जे बुनियाद ते त इहो मुनासिबु आहे?
छा सियासी अदा कंहिं बि सियासी लीडर खे या कंहिं सियासी के शख्सियत खे इहा इजाज़त आहे त तव्हां मुल्क तोड़ण जी ॻाल्हि कयो था, पाकिस्तान जी आइन तोड़ण जी ॻाल्हि कयो था, मुल्क जे इदारनि खे कमज़ोर कयो, अदर किथे बि ईअं नाहे। बल्कि तव्हां को असां सियासी इंतकामी न कई आहे। तव्हां ॾिसो सियासी इंतकाम जी कार्रवाई जेका कुझु कई हुई इहो हिन वज़ीर आज़म कई हुई। असांजी अदी फरियाल टालपुर साहिबा खे बिला वजह जे तव्हां ॾिठो कि राति जे अंधेरे में हू हॉस्पिटल में एडमिट कहिड़ी तरह हुनखे अस्पताल खां खणी आई जेल मोकिलियो वियो। तव्हां ॾिसो असांजे आसिफ ज़रदारी ते हिननि पूरा केस लॻाया विया। तव्हां ॾिसो त असांजा जेको आगा सुराज दुरानी स्पीकर साहब उनखे तव्हां ॾिसो त उहा केस कराची जो केस सिंध जो तव्हां इस्लामाबाद में अची उनखे गिरफ़्तार कयो। तव्हां ॾिसो अदा ख़ुशी शाह खे पाण ॾिसो त बस खां बेगुनाह जेल काटे आयो आहे। तव्हां उनखे बि कोन बख़्शियो, उहो बि बेगुनाह जेल काटे बाइज़त उन्हनि खे अदालतनि बरी कयो आहे। ऐं हिननि असांखे इंतकामी कार्रवाई कई आहे, असां कोन कई आहे। हा, इदारनि खे कमज़ोर करण जी ॻाल्हि कई वेंदी, कानून चवे थो, आइन चवे थो, बिल्कुलु न खे हुन में आणे सघे थो गिरफ़्तारी जे अमल में। अच्छा, तव्हां ॻाल्हि कई त शहबाज़ गिल इदारनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हि कई, जॾहिं त इहा सियासी माण्हुनि पारां बयान ईंदा रहिया आहिनि, जॾहिं त इन खां अॻु बि जॾहिं PTI हुकूमत में हुई त नवाज़ शरीफ़ साहिबु, मरियम नवाज़ साहिबा, इन नवाज़ लीग जे तरफ़ां बि इन क़िस्म जूं ॻाल्हियूं बयान ईंदा हुआ, जंहिं ते उन वक़्त जी हुकूमत चवंदी हुई त इदारनि जे ख़िलाफ़ु ही सियासी पार्टियूं ॻाल्हियूं करे रही आहे। अगरि हिन जी ॻाल्हि में, मरियम साहिबा जी ॻाल्हि में या ॿियनि सियासी ॻाल्हियुनि में हुन में वॾो फ़र्क़ु आहे। हुन में वॾी ॻाल्हि आहे, वॾो फ़र्क़ु आहे। ऐं FIA हुनजो स्टैंड वरितो, FIA खे मज़बूत इदारो आहे, हुन इहो स्टैंड वरितो आहे। ज़ाहिर आहे असां पाण असांजो त को बि माण्हू हुजे अगरि इदारनि खे कमज़ोर करण जी ॻाल्हि कंदो त ज़रूरु हुन ते इंक्वायरी थियणु खपे ऐं ज़रूरु हुन ते एक्शन खणणु खपे। अच्छा, अर्ली इलेक्शन जी ॻाल्हि करे पियो इमरान ख़ान साहब, तव्हां छा था सम्झो त अर्ली इलेक्शन थींदी या हुकूमत ही मुद्दो पूरो कंदी? अदा असां चाहियूं था त इलेक्शन वक़्त ते थिए, जीअं पंहिंजो मुद्दो पूरो करे इलेक्शन बिल्कुलु थियणु खपे। ऐं असां इस्लाहात चाहियूं था, छो जो हिन 4.5 साल में जेको मुल्क जो इकोनॉमी खे हिन जेको नुक़सानु रसायो आहे, दीवालो करे वियो आहे, कर्ज़ी करे वियो आहे पाकिस्तान खे, असां उन इस्लाहात उन मसइले खे ऐं इस्लाह करे ऐं पोइ यकीननि जेका पार्लियामेंट जेको मुद्दो आहे 2023 ते इंशाल्लाह वक़्तु इलेक्शन थींदी ऐं असीं त इलेक्शन जे हक़ में आहियूं, फेवर में आहियूं, असां नथा चाहियूं की न थिए, पर वक़्तु थिए ऐं इस्लाह थियणु खपे। अच्छा, PTI तनक़ीद करे पई त नवाज़ लीग खे त हुकूमत किथे बि न आहे, हुनजी अलाइज़ सिंध में हुकूमत आहे, बाक़ी 3 सूबनि में हुनजी हुकूमत न आहे, त इख़लाक़ी जवाज़ कोन्हे त शहबाज़ शरीफ़ साहिब इहो जेका हुकूमत आहे इहा कंटिन्यू करे। तव्हां ॾिसो त हिन जा जेके मुनहर इराक़ीन आहिनि, जेके उहे बि वेठा आहिनि असेंबली में, तव्हां ॾिसो तमामु ॿियूं सियासी जमायतूं असां सां गॾु वेठियूं आहिनि। ऐं ईअं कोन्हे की तव्हां आर्टिकल 6 जी वायोलेशन करे ऐं तव्हां ईअं असेंबली खे तोड़ियल आहे। असेंबली खे पंहिंजो मुद्दो पूरो करणु खपे। तमामु सियासी जमायतूं गॾु असेंबली में वेठियूं आहिनि। हिन इमरान ख़ान जी ॻाल्हि छा आहे, उहा ॻाल्हि पूरी दुनिया ॼाणे थी, सवाइ चोर डाकू त पाण निकितो। फॉरेन फंडिंग तव्हां ॾिसो केस साम्हूं आयो आहे, जंहिं ते इलेक्शन कमीशन नोटिस वरितो आहे, जंहिं ते तव्हां इंशाल्लाह ताला असां इहा बि इलेक्शन कमीशन जा मुतालबो था कयूं, अदालत ताईं की नाहिल करार ॾिनो वञे। जेको फॉरेन फंडिंग जेका साबित थी आहे उन ते ई छा चवंदो मूंखे ॿुधायो। चोर पाण आहे जेको ॿियनि खे चए थो चोर डाकू। मां त चवां थो हे त वॾो डाकू निकितो। इमरान ख़ान साहब जो चवणु आहे त जेकॾहिं संदसि ख़िलाफ़ु इंतकामी कार्रवायूं बंदि न थियूं त उहो सॼो मुल्क बंदि करे सघे थो, त छा सम्झो था अहिड़ी सूरत हाल जो थी वञे त ख़ुदि जेका इकानमी जो मसइलो आहे इहो कीअं थींदो? तव्हां हीअं हिन जो लॉन्ग मार्च बि ॾिठो, जेको आवाम खे इश्तिहार विझण लाइ जेको चयो आओ ॿाहिरि निकिरो, आओ ॿाहिरि निकिरो, अवाम हिननि जो कोन साथ ॾिनो, अवाम हिननि खे रद्द करे चुकी आहे। अवाम कॾहिं बि हिननि जे कंहिं बि हिन अमल ते साथ कोन ॾिने, छो जो अवाम सम्झे थी महांगाई जो हुजे ऐं कर्ज़ जेतिरा कर्ज़ खया आहिनि, जेको मुल्क में जेका तोशे खाने जो मिसाल घटि आहे छा, जेका घड़ी हुई उहा घड़ी ई चोराई वई, उहा विकिणी छॾी। कहिड़ो सादिक अमीन आहे, त वॾो डाकू ऐं चोर आहे त। अच्छा, इमरान ख़ान जी मक़बूलियत ते तव्हां छा चवंदो? जॾहिं त आज़ाद दरिया आहिनि जेके ऐं तजिया निगार चवनि था त रिजीम चेंज खां पोइ इमरान ख़ान तमामु घणो अवाम में मक़बूल थियो आहे। वॾा वक़्तु ॿुधाईंदो, अचे वक़्तु अचे। तव्हां ॿुधायो, तव्हां लॉन्ग मार्च खे ॾिसी वठो,
छो त अवाम कॾहिं हिननि सां साथ ॾिनो आहे। जेको हिननि एहतजाज कयो त हुन सां अवाम कॾहिं गॾु हुई। तव्हां हीअं इलेक्शन कमीशन जो घेराव जे लाइ तव्हां निकितो ॿाहिरि निकितो ऐं ॾाढो खिताब छो कोन कई आम सां। असांजा लीडर त खिताब त कोन थी जंदा आहिनि, न त वीडियो कॉल कई। छो अवाम खे गॾु करे ऐं पाण छो वीडियो कॉल ते खिताब कई, छो न अवाम सां गॾु बीठो। सुञे थो अवाम हिन सां गॾु कोन्हे, हिन जे चवण सां, हिन जी ॻाल्हियुनि सां, हिन जे बयान सां को फ़र्क़ु कोन पवंदो। इन इलेक्शन में ॿुधाईंदी बलदियाती इलेक्शन जेका ॿिनि ज़िलनि में थी, 2-4 डिवीज़न में थी आहे ऐं अक्सर सां पाकिस्तान पीपल्स पार्टी खटियो आहे। ठीकु आहे शमीम आरा पंवर साहिबा, वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे हाफ़िज़ हमदुल्ला साहब जेको तर्जुमान आहे PTM जो। अस्सलाम वालेकुम हाफ़िज़ साहब। वालेकुम अस्सलाम। हाफ़िज़ साहब, इमरान खान साहब की तकरीर आपने सुनी होगी। उन्होंने कहा कि मैं मुल्क को बंद कर सकता हूँ, मेरे ख़िलाफ़ साजिश हो रही है। आप क्या समझते हैं कि इस नहज पे जब फॉरेन फंडिंग केस का फ़ैसला भी आया है उसके बाद खान साहब मुल्क बंद करने के हवाले से इस तरह की बातें करें, आप एक पॉलिटिक्स में इस तरह की बातों को आप किस नज़र से देखते हैं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, बुनियादी तौर पर तो इमरान खान को कल की प्रेस कॉन्फ्रेंस में, अगर कि उन्होंने उनको प्रेस कॉन्फ्रेंस का नाम दिया था, लेकिन वो प्रेस टॉक नहीं थी, वो एक अवामी टॉक थी, क्योंकि किसी सहाफ़ी को, किसी रिपोर्टर को उन्होंने सवाल करने की इजाज़त ही नहीं दी। तो लिहाजा इसको आप प्रेस टॉक नहीं कह सकते हैं। एक बात। दूसरी बात यह है कि कल ये कौम मुंतज़र थी इस बात का कि शायद इमरान खान शहबाज गिल की बयान से इजहार लाताल्लुक़ी का ऐलान करे, या उस बयान का जो शहबाज गिल ने फौज और एस्टेब्लिशमेंट के खिलाफ दिया और फौज के अंदर फौज के खिलाफ बगावत पर उकसाने की बयान शहबाज गिल ने दिया था एयरवाई चैनल पर, तो यही तवक्को थी कौम की कि वो इस बयान से लाताल्लुक़ी का इजहार करेंगे, या उस बयान की मजम्मत करेंगे, या कौम से माफ़ी लेंगे, या बाल्फाज जिगर और बसरत जिगर वो उस बयान को ओन करेंगे, कबूल करेंगे। लेकिन उन्होंने शहबाज गिल को डिफेंड किया और दिफा किया। इसका मतलब ये है, रोज़ यावर से हम कह रहे हैं कि शहबाज गिल का बयान ये उनका ज़ाती बयान नहीं था, ये इमरान खान का बयानिया, इमरान खान का विजन और उनकी पार्टी का विजन है। अब आपके सवाल का जवाब इसी में है कि ये इमरान खान ने जो बात की कि साजिश के तहत मुझे फौज के साथ लड़वाया जा रहा है। अब सवाल ये है कि इमरान खान को और PTI को साजिश के तहत कौन फौज के साथ लड़वाया जा रहा है? जब से इमरान खान की हुकूमत गई है और इमरान खान इक़्तिदार से महरूम हो चुके हैं, लिहाजा वो इक़्तिदार के ज़ख्म इतना गहरा है कि उनकी ज़ख्मों के असरात आज भी इमरान खान में काफ़ी हद तक मौजूद है। इस वजह से वो ये बातें करते हैं। PDM या हुकूमत कतन इमरान खान को और PTI को फौज से लड़वाने की साजिश नहीं कर रही, बल्कि इमरान खान खुद फौज के साथ लड़ रहा है, PTI खुद फौज के साथ लड़ रही है। जिसका सबूत ये है कि जब फौज ने फैसला किया कि हम न्यूट्रल रहेंगे, जो एक आईनी हद है जो PDM का हमेशा ये मानना था और ये मौक़िफ़ था कि हर इदारे को अपने आईनी हुदूद में रहकर अपनी पेशावराना जो ज़िम्मेदारियाँ हैं वो निभाए। तो जब फौज ने फैसला किया न्यूट्रलिटी की, गैर जानिबदारी की, जो एक आईनी तकाजा है, PDM ने उसको अप्रिशिएट किया, खुशामदीद कहा और वेलकम कहा। लेकिन इमरान खान ने उस न्यूट्रलिटी को
کیا کہا، اس کی بار بار انہوں نے اس نیوٹرلٹی کی مذمت کی اور نیوٹرل کو تعبیر کیا جانور سے، اور تعبیر کیا میر جعفر سے، تعبیر کیا میر صادق سے، تعبیر کیا یزید سے۔ تو لہٰذا یہ جو فوج کی تضحیک، اس کی توہین اور تذلیل وہ کر رہے تھے ہر تقریر میں، ہر پریس ٹاک میں، ہر جلسے میں، تو کیا ان کو پی ڈی ایم نے، حکومت نے کہا تھا کہ تم نیوٹرل کی یہ تعبیر کرو، یا تم نیوٹرل کو جانور کہو، یا تم اس کو میر جعفر اور میر صادق کہو؟ ایک بات، لہذا انہوں نے، آپ کو یاد ہوگا بات کی کہ اگر نیوٹرل کا روش یہی رہا، عمران خان نے کہا، تو میں یہ کہتا ہوں کہ پاکستان پھر 3 ٹکڑے ہو جائے گا اور فوج تباہ ہو جائے گی، آپ کا ایٹمی ہتھیار نیست و نابود ہو جائے گا۔ کیا یہ بیان عمران خان نے نہیں دیا تھا؟ یہ بھی پی ڈی ایم کی سازش تھی۔ پی ڈی ایم نے ان کو کہا کہ آپ یہ بیان دے دیں، یہ اسٹیٹمنٹ دے دیں اسٹیبلشمنٹ اور فوج کے خلاف۔ اور تیسری بات یہ کہ ابھی شہباز گل نے جو باتیں کی، اور 15 منٹ ایک نجی چینل پر وہ فوج کے خلاف بولتے رہے۔ فوج کی جو جونیئر آفیسرز ہے، سپاہی سے لے کر بریگیڈیئر تک، ان کو بغاوت پر اکسانے کی کوشش کیا جا رہا تھا اپنے ٹاک میں سینئر فوجی قیادت کے خلاف۔ تو لہٰذا وہ چاہتے تھے کہ فوج میں تقسیم ہو، ایک سازش کے تھے، فوج میں بغاوت ہو۔ یہ کون؟ شہباز گل کون ہے؟ یہ تو عمران خان کا چیف آف سٹاف ہے۔ اب شہباز گل کو پی ڈی ایم نے کہا کہ تم فوج کے خلاف یہ خرافات بکے۔ پھر آپ کو یاد ہوگا کہ جب لسبیلا کا ہیلی کاپٹر حادثہ ہوا، جس میں اعلیٰ فوجی افسران، جنرل سرفراز شہید جیسے لوگ، جنرل امجد جیسے لوگ، شخصیات، 6 فوجی آفیسرز اس میں شہید ہوئے اس حادثے کے نتیجے میں۔ آپ کو یہ معلوم ہے، ابھی تک میڈیا پہ چل رہا ہے کہ پی ٹی آئی کی جو میڈیا سیل ہے، سوشل میڈیا، کیا ووٹ رولز نہیں چلا رہے تھے؟ وہ ٹرینڈ نہیں چلا رہے تھے فوج کے خلاف، خاص کر ان شہداء کے خلاف؟ کیا وہ زہریلا پروپیگنڈا وہ نہیں کر رہے تھے؟ تو یہ کون تھے؟ آج تک عمران خان نے اس کی مذمت نہیں کی ہے، نہ اس کو اون کیا ہے، نہ اس سے بیزاری کا اعلان کیا ہے، نہ اس کی مذمت کی ہے۔ تو یہ تمام چیزیں ان باتوں کی ثبوت ہے کہ عمران خان چاہتے یہ ہیں کہ جس طرح ماضی میں اسٹیبلشمنٹ اور فوج نے میری حمایت کی تھی، میرا ساتھ دیا تھا، ابھی بھی میرا ساتھ دے۔ وہ نیوٹرل کیوں ہے؟ کیونکہ نیوٹرل تو جانور ہے۔ عمران خان اپنے آپ کو حق سمجھتا ہے، عمران خان اپنے آپ کو معروف سمجھتا ہے، عمران خان اپنے آپ کا حسین کا پیروکار سمجھتا ہے، اور پوری قوم کو، تمام سیاسی قیادت کو، جو بھی ان کا مخالف ہو، وہ صحافت میں ہو، کوئی صحافی ہو، وہ کوئی سیاستدان ہو، کوئی عام آدمی ہو، کوئی ادارہ ہو، جو بھی ان کا مخالف ہو، وہ باطل بھی ہے، وہ منکر بھی ہے، وہ نالائق بھی ہے، وہ جانور بھی ہے، وہ یزید بھی ہے، پتہ نہیں کیا کیا ہے۔ ان کا مطلب یہ ہے کہ وہ چاہتے ہیں کہ عدالت بھی میری تابع ہو، میری مرضی کے مطابق فیصلے کرے، پارلیمنٹ بھی میری مرضی کے مطابق فیصلے کرے، الیکشن کمیشن بھی میری مرضی کے مطابق فیصلے کرے، فوج بھی میری مرضی کے مطابق فیصلے کرے۔ لہٰذا یہ ناممکن ہے ایک جمہوری ملک میں، ایک ایسے ملک میں جس میں ایک آئین موجود ہے، قانون موجود ہے۔ ٹھیک ہے حافظ صاحب، جنگل تو نہیں ہے، نہ کوئی بنانا ریپبلک ہے۔ ٹھیک ہے حافظ صاحب، پی ٹی آئی کی یہ بھی تنقید سامنے آ رہی ہے کہ ابھی پی ٹی آئی پہ دوش دیا جا رہا ہے کہ وہ اداروں پہ تنقید کر رہی ہے، لیکن اس سے پہلے تو نون لیگ اور فضل الرحمان صاحب بھی، نواز شریفی صاحب بھی اداروں کے خلاف بات کرتے تھے، تب تو ہم نے کوئی گرفتاری نہیں کی، لیکن ہم سے جو ہے نا وہ ناروا سلوک کیا جا رہا ہے۔ دیکھیے بات یہ ہے، پی ڈی ایم کی اور بقیہ سیاسی قیادت، خواہ مولانا فضل الرحمان صاحب ہو، یا اسف علی زرداری صاحب ہو، یا میاں نواز شریف، شہباز شریف، یا مریم نواز، یا دیگر قیادت ہو، ان کی تنقید ہمیشہ یہ ہوا کرتا تھا کہ اسٹیبلشمنٹ کی ہم احترام کرتے ہیں، لیکن اگر وہ سیاست میں دخیل ہو، اگر وہ سیاست میں مداخلت کریں گے،
پھر ہمارا مطالبہ یہ ہے اور موقف یہ ہے سختی کے ساتھ کہ ہم کسی بھی صورت میں اسٹیبلشمنٹ کو سیاست میں ان کی مداخلت برداشت نہیں کر سکتے. بس یہاں تک جو سیاسی قیادت تھی وہ بات کرتے ایک آئینی حدود میں چلنے کی تنبیہ وہ کیا کرتے تھے کہ آئینی حدود آپ کا یہ ہے. پارلیمنٹ کا آئینی حدود بھی متعین ہے, عدلیہ کا آئینی حدود بھی متعین ہے, لہذا اسٹیبلشمنٹ کا آئینی حدود بھی متعین ہے. اپوزیشن جو سابقہ اپوزیشن پی ڈی ایم یا حکمران اتحاد ہے وہ یہاں تک ایک آئینی بات کرتے تھے, ایک آئینی تقاضے کا مطالبہ کرتے تھے. لیکن آپ مجھے یہ بتائیے کبھی آپ نے مولانا فضل الرحمان صاحب, اشرف علی زرداری صاحب, مریم نواز, شہباز شریف یا دیگر قیادت کے منہ سے یہ سنا ہے کہ یہ میر جعفر ہے, یہ میر صادق ہے اور یہ امریکی سازش کے ساتھ مل کے میر جعفر کا کردار ادا کیا؟ کبھی ان کو یزید کہا؟ آپ بتائیے. اس لیے کیا کیا نہیں کہا. اس لیے ایک ہوتا ہے اسٹیبلشمنٹ کو سیاست میں مداخلت سے روکنا, آئینی راستہ دکھانا خیر خواہی کی بنیاد پر, جس میں ملک اور قوم دونوں کا فائدہ ہے اور اسٹیبلشمنٹ کا فائدہ ہے. ایک یہ مطالبہ ہے اور پی ڈی ایم کا یہ مطالبہ کل بھی تھا اور آج بھی ہے. ایک یہ ہے کہ تم ایک ادارے کی سربراہ کی تضحیق کرتے ہو, ان کی توہین اور تذلیل کرتے ہو, ایک ایسے بیانات داغتے ہو اپنے خود بھی اور اپنے چیلوں سے بھی جس کے مطابق تم فوج کے اندر فوج کو تقسیم کرنا چاہتے ہو, فوج کو جونیئر فوجی قیادت کو سینئر قیادت کے خلاف بغاوت پہ اکساتے ہو. کبھی بھی پی ڈی ایم نے اور پی ڈی ایم کی قیادت نے جو بھی ہو, مولانا صاحب ہو یا جو بھی, انہوں نے کبھی بھی یہ تضحیق, یہ توہین, یہ تذلیل نہیں کیا. ٹھیک ہے حافظ صاحب, یہ بتائیں آخری سوال آپ سے میرا یہ ہے کہ عمران خان صاحب نے اسلام آباد کی طرف لانگ مارچ کے سیکنڈ فیز کا اعلان کیا تھا, لیکن وہ سپریم کورٹ چلے گئے تھے کہ سپریم کورٹ شیورٹی دے اس کے بعد وہ لانگ مارچ کریں گے. وہ لانگ مارچ تو نہیں ہوئے, لیکن پھر ابھی کل کے اپنے خطاب میں انہوں نے کہا ہے کہ ہم ملک بند کر دیں گے. تو یہ جو پی ٹی آئی کی پالیسی ہے پروٹیسٹ تو ظاہر ہے رائٹ ہوتا ہے, لیکن ملک بند کرنے کی دھمکی بھی آ گئی ہے خان صاحب کی طرف سے. دیکھیے, ہم روز اول سے کہتے ہیں کہ یہ شخص مسلط ہے, یہ بذات خود ایک سازش ہے. ان کے خلاف کوئی سازش نہ عالمی سطح پر ہوا ہے نہ ملکی سطح پر. ایک آئینی تحریک عدم اعتماد منہ کیا پی ڈی ایم اور حکمران اتحاد نے, اس آئینی اور ایک جمہوری طریقے سے ان کو اقتدار سے ہٹایا. لیکن اس شخص نے اس کے بعد ملک میں جہاد کے نام پر فساد پھیلایا ہے, انتشار پھیلایا ہے اقتدار کی ہوس میں. اب اس فساد کو وہ جہاد کہتے ہیں, لیکن انتشار پھیلاتے ہیں, اس انتشار کو یہ جہاد کہتے ہیں. آپ کو یاد ہوگا 136 دن دھرنے میں انہوں نے پارلیمنٹ پہ حملہ کیا, پی ٹی وی سینٹر پہ حملہ کیا, پی ایم سیکریٹریٹ پہ حملہ کیا, سپریم کورٹ کو انہوں نے دو بگاڑ بنایا, شلواریں اور ان کی گنجے کپڑے وہاں لٹکائے ہوئے تھے. انہوں نے 18 اور 19 گریڈ کے آفیسر کو زد و کوب کیا. انہوں نے ڈی چوک پر اپنے ریاست بنایا تھا, 7 نافرمانی کا اعلان کیا. لوگوں کو کہا گیا کہ بجلی اور گیس کا بل نہ دے. کیا یہ ریاست کے خلاف بغاوت نہیں تھا؟ ان کی کنٹینر کے نعرے نہیں لگ رہے تھے؟ لہٰذا یہ آدمی فساد پھیلا رہا ہے, حکومت رد الفساد کے مشن پر ہے. ٹھیک ہے حافظ حمداللہ صاحب, بہت شکریہ, آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹھوں دا مختصر بریک بعد حاضر سنداز. ناظرین ویلکم بیک. ناظرین ہر وقت اساں کے جوائن کیو ہے سینیٹر نہال ہاشمی صاحب, جن جو تعلق مسلم لیگ نواز سے ہے, مسلم لیگ نواز جو اہم اگوان ہے. السلام علیکم ہاشمی صاحب. وعلیکم السلام. ہاشمی صاحب یہ بتائیں کہ عمران خان صاحب نے کل خطاب میں یہ دھمکی آمیز کلمات پیش کیے تھے کہ وہ ملک بند کر سکتے ہیں اور ان کے خلاف سازش ہو رہی ہے.
آپ کیا سمجھتے ہیں کہ یہ لانگ مارچ فیز 2 نہیں ہو سکا، ملک بند کرنے کی تیاریاں کریں خان صاحب؟ خان صاحب کی خود سازش کر رہے ہیں ملک کے خلاف، سیاست کے خلاف، جمہور کے خلاف اور پارلیمنٹ کے خلاف۔ خان صاحب کے خلاف سازش کرنے کی ضرورت نہیں ہے۔ خان صاحب خود ایک بنیادی طور پہ ایک سازشی آدمی ہے، اور ان کے آج تک جتنا بھی عمل رہا ہے وہ سازشی عمل رہا ہے۔ تو خان صاحب کو خود شرم آنا چاہیے بات کرنے کے لیے، اور وہ ملک بند کرنے کی بات کرتے ہیں۔ کسی سیاسی لیڈر کو اس طرح کی غلط بات نہیں کرنا چاہیے۔ لوگوں کا کام ہے ملک کھولنا، نہ کہ ملک بند کرنا۔ ملک بند کرنے کی باتیں کرتے ہیں ملک دشمن، ملک کے دوست کبھی ملک کو بند کرنے کی بات نہیں کرتے ہیں۔ دنیا میں کہیں بھی ایسا نہیں ہوتا ہے کہ کوئی محب وطن لیڈر اس طرح کی بات کرے اپنے ملک کے بارے میں۔ ہاشمی صاحب، آپ کیا سمجھتے ہیں کہ پی ٹی آئی کا بیانیہ یہ ہے کہ کوئی دور تھا جب مسلم لیگ، نواز، پاکستان پیپلز پارٹی اور جے یو آئی فے کے سربراہ مولانا فضل الرحمان صاحب وہ اداروں کے خلاف بات کرتے تھے، ہم نے کوئی گرفتاری نہیں کی، لیکن ہمارے ایک بیان کو بہانہ بنا کے اب گرفتاریاں ہو رہی ہیں؟ دیکھیے، مسلم لیگ نون ہو یا پیپلز پارٹی ہو یا فے ہو، انہوں نے ہمیشہ بات کی ہے عاملیت کے خلاف، اور اگر اداروں میں کوئی غیر جمہوری رویہ رہا ہے یا کوئی فرد یا گروہ پاکستان کو، اس کے آئین کو، اس کے قانون کو کسی بھی دفتر میں ہو، کسی بھی ادارے میں اس نے کمزور کرنے کی کوشش کی ہے، تو اس کو یاد دلائے آپ اس کا آئینی کردار۔ اور یہ ہم نے ہمیشہ ایوب خان کے خلاف بات کی ہے، ضیاء الحق کے خلاف بات کی ہے، یحییٰ خان کے خلاف بات کی ہے، مشرف کے خلاف بات کی ہے۔ ہم نے پاکستان کے اداروں کے حیثیت قوم کبھی اداروں کے خلاف نہ بات کی ہے، نہ کریں گے۔ ہاں، کرداروں کے بارے میں ہم نے ضرور بات کی اور ہم کرتے رہیں گے۔ جن لوگوں نے پاکستان کو نقصان پہنچایا، جن کے وجہ سے پاکستان دولت ہوا، ہم ان کے خلاف بات کرتے ہیں، اور خان صاحب ان کے خلاف بات نہیں کرتے۔ خان صاحب اداروں کے خلاف بات کرتے ہیں۔ ہاشمی صاحب، پی ٹی آئی کا یہ کہنا ہے کہ جب ہم حکومت میں تھے تو ارلی الیکشن کی بات مخالفین کر رہے تھے، لیکن اب ہم ارلی الیکشن کی بات کرتے ہیں تو ہماری مقبولیت سے وہ ڈر گئے ہیں اور الیکشن کی طرف نہیں جا رہے۔ دیکھیے، جب وہ حکومت میں تھے تو حکومت ہی نہیں تھی، ناقانونیت تھی، ایک عجیب سا ماحول تھا۔ دنیا میں پاکستان کی خارجہ پالیسی فیل ہو چکی تھی، پاکستان میں فسطائیت کا نظام تھا، پاکستان میں میڈیا کو بند کرنے کی کوشش کی گئی تھی، پاکستان کے پارلیمنٹ کو اور آئین کو کمزور کرنے کی کوشش کی گئی تھی، جمہوری روایت کو کمزور کرنے کی کوشش کی گئی تھی۔ آج پاکستان میں خارجہ پالیسی ہے، پاکستان کا داخلہ پالیسی ہے۔ تو آج پاکستان ٹھیک ہے، مہنگائی پوری دنیا میں ہے تو ہمارے پاس بھی ہے، اور اگر کوئی غلط مصنوعی مہنگائی ہے تو اسے ہم قابو کر رہے ہیں، اور نظر آ رہا ہے کہ ہم جب ہم اپنی چیزیں کر رہے ہیں، ہم انتخاب نہیں لے رہے ہیں۔ وہ اپنے مخالفین یہ رات کے 12 بجے مسلم لیگ کے ایک لیڈر بھی چھوڑا، نواز شہباز یا حمزہ یا شاہد خاقانی، ایک آدمی بھی چھوڑا، سب کو ہم جیل میں بند اور اپنا پورا انتقام کی طرح ہاشمی صاحب، پی ٹی آئی کا کہنا ہے کہ جیسے ہی رجیم چینج ہوئی، ایک تو اکانومی کی صورتحال بھی بہت خراب ہو گئی اور اوپر سے دہشت گردی بھی آ گئی، اور ہم نے دہشت گردی پہ کنٹرول کیا ہوا تھا۔ آپ کیا سمجھتے ہیں کہ موجودہ حکومت ان پہ؟ دیکھیے، ان کی حکومت میں جو حکومت ہے ان کے جے پی میں، وہاں پہ آج طالبان آ گئے۔ 2008 میں تمام پاکستان کی سیاسی قوتوں نے مل کر کے دہشت گردی کا خاتمہ کیا تھا اور ملک کو ایک صحیح رستے پہ لے کے گئے تھے۔ آج پھر جے پی سے یہ آوازیں آ رہی ہیں جہاں پہ خان صاحب کی حکومت ہے۔ اور دوسرا، مہنگائی تو خان صاحب نے کی تھی، جب آٹا 30 روپے کا تھا تو اسے وہ 90 روپے پہ لے گئے۔ دال، روٹی، چینی، وہ یہ ان کے دور پہ سب سے ہوتا ہے، اور انہوں نے خود یہ مانا کہ ان کے دور میں مافیا سرگرم تھی اور خرد نوش کی چیزیں مہنگی کر رہے تھے، اور
और आपको पता होगा कि जो शुगर स्कैम आया, शुगर स्कैंडल आया, ये सारा कुछ खान साहब के दौर की बात थी। पेट्रोल पूरी दुनिया में बहुत सस्ता हो गया था, तो खान साहब के दौर में पाकिस्तान में पेट्रोल महंगा तरीन था। तो खान साहब को तो शर्म आना चाहिए इस तरह की बातें करते हुए। अच्छा, पीटीआई का ये भी बयानिया है कि इस वक्त मुस्लिम लीग नवाज़ की जो हुकूमत है वो किसी सूबे में उनकी हुकूमत नहीं है, इकाइयों में उनकी हुकूमत नहीं है, सिर्फ उनके अलाई पाकिस्तान पीपल्स पार्टी की सिंध में, बाकी 3 सूबों में उनकी नुमाइंदगी नहीं है। तो इस लिहाज से इखलाकी तौर पे उनको ये गवर्नमेंट नहीं करनी चाहिए। देखिए, खान साहब गैर सियासी बातें करते हैं और इनमेच्योर बातें करते हैं। ये मुस्लिम नून की हुकूमत नहीं है, ये इत्तेहाद की हुकूमत है, और इत्तेहाद की हुकूमत 2 सूबों में हुकूमत है। एक सूबा है सिंध और एक बलूचिस्तान, और पंजाब में भी हमारी एक बड़ी तादाद है। एक जुडिशल तरीके से अगर चेंज किया गया है हुकूमत को पंजाब में तो अलग बात है, और जहाँ पे खान साहब की हुकूमत है वहाँ पे इंतहाई नाकिस और नाकाम हुकूमत है। ठीक है, सेनेटर निहाल हाशमी साहब, बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, ही शो तव्हां ॾिठो, ईंदड़ राजधानी टाइम में कंहिं नए मौज़ू सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।